दुष्ट राक्षसी शांत हो गो कथा माना राजा कुमारी गो कथा माना राजा कुमारी गो कथा माना राजा कुमारी
रूप देखी मने लागुची बीती मो प्राण पति
सीता दगड़ी था पूरा बोइने लाज
देखी करी सीताराम देखी करी सीताराम हरस होइले लक्ष्मण मुखକୁ चाहि बचन होइले रूपे सती पाइला गोसे धर्मनाश जीवा सबु सुकृत भूलिबा।